यलया मयूरवर्ण महाविहारय् 28 दँ लिपा आचार्य निवेशक प्रदानयागु ज्या जूगु दु। भिंछेँ बहालय् दुगु मयूरवर्ण महाविहारय् 28 दँ लिपा विहारया सर्वसंघपिन्त नेवाः बौद्ध संस्कृति व परम्पराय् अतिकं महत्व जाःगु आचार्य निवेशक प्रदानयागु ज्या जूगु खः। आचार्य निवेशक प्रदानयागु ज्याय् मयूरवर्ण महाविहारय् 33म्ह कुलपुत्र व 25म्ह भौमय्जुपिन्सं ब्वति काःगु खः। आचार्य निवेशकया पुजा स्वन्हु तक जूगु खः। बज्राचार्य बीमाःसा बज्रसत्वयो वसपोलयो चर्या, वसपोलयो मंगला वसपोलयो बज्रसत्व चर्यायो, वसपोलं तःधं वसपोल चाहिँ प्राणीत बियां गुरु जुल चाहिँ, वसपोल गुरु चाहिँ, वसपोल गुरुयो प्रसाद अवश्य कन्चा भियेक दइ। मंगला चाहिँ बज्राभिषेक, प्यन्हु चाहिँ मकुटाभिषेक, हला, अले पताकाभिषेक, अले सुल्पा, फुक्क लःल्हाना। थ्व चर्या छाय् सत्त्व प्राणी उद्धार याः, जगतो हिताय, बहुजन हिताय, बहुजन हित सुखाय याः लागि। र बज्राभिषेक वसपोलयो चर्या कयाः, वसपोलयो चाहिँ चर्या ध्यान च्वना, अले मंगला माःगु पुजा आजा यात, वसपोलयो चर्या मदय्कं याये मज्यू जुल चाहिँ, वसपोल पुजा याना, अले दक्व सत्त्व प्राणी उद्धार याये निंतिं थ्व बज्राभिषेक काये माःगु अज्ञा थौं। थ्व 33म्ह त बज्राभिषेक सामूहिक बियो जुल। थ्व गुलि पुजा याये ला, गुलि नं पुजा यायेमाः पुजा आजा, गुलि झी धार्मिक सम्बन्धी गुलि पुजा यायेमाः कर्मकाण्ड, अथवा गृहस्थी पुजा, अथवा पीठ पुजा, न्ह्यागु पुजा नं याये जुल, याये फुत, याये फयो जुल। यायो चाहिँ सिद्ध याये फुपिं गुरुपिं जुल थुपिं। या अले बिस्तार बिस्तार चाहिँ स्यान कने मानि। अले थ्व चाहिँ याना थ्व पुजा यायेत इपिं चाहिँ अधिकार दुगु जुल। बृहस्पति चाहिँ अभिषेक दुगु जुया। न्ह्यागु पुजा नं चाहिँ याये छात, याये जिल धयो चाहिँ थ्व प्रमाण। बिहिबाःनिसें न्ह्याःगु आचार्य निवेशकया पुजा शनिबाः क्वचाय्कूगु खः। आचार्य निवेशकय् ब्वति काःपिन्त बहाःया चक्रेश्वर आजु नापं गुर्जुपिंपाखें गुह्य मन्त्र प्रदान यानादीगु खः। का गुरुजु गं वज्रदान। आचार्य विवेशक काःपिं गुर्जुपिं जक नेवाः बौद्ध परम्परा न्हापांनिसें चले जुया वइच्वंगु पुजापाठ यायेत योग्य जुइगु परम्परा दु।